आपका आपे कर ले काम, मैं तो माड़ा करके बेचारा कर। ए बेटी, सुथरा काम करे, सब नै सुथरी लागे। देख, वा टूटोड़ी झाड़ू घरां को राखी करे, घर में टोटा रहवे, ठीक है? तो गेर दूंगी माँ। ए बेटी, बड़ंगा गेला चली जागी। और देख, इस कूलर पे कितनी रेता जम रही, कै दिन हो गए साफ करे। तो कितनी आंधी चाले है माँ, रेत तो रोज जमे है। बेटी, एक कपड़ा गेर दे इसके ऊपर और रोज झड़का दे अपना। ठीक सै, मैं कर दूंगी। बड़की को रह करे सारी, कह्या कर ले छोटा बड़ा का। तो तू सब दिन बैठी रह, माँ थोड़ा बहुत तू भी करवा दिया कर गैल लाग के। बेटी, तू नहीं आई जिन मैं करे कर दी, और क्यों और कोई करके जाया करदा यो घर का काम? इब तेरे क्या हो गया माँ? आए बेटी, मैं काम करूंगी तो आस पड़ोस की लुगाई न्यू कह देगी, "नई बहू आई है, या तो काम कोनी करे, और तू काम लाग रही है।" हाँ, नौकरानी थैगी ना थमने, इब क्या ना करोगे थम? बेटी, बड़ा छोटा की कान राखे करे, कह्या मान्या करे बड़ा छोटा का। तो मानन लाग रही माँ, और किस तरह मानूं? तो पहला भी करया करते, इब गैल लाग के करवा दो, तगाजा तो काम हो जा। लाडो, मन्नै न्यू कहा, यो कूणे के चूड़ियां में अड़ंगा पड़्या, यो भाई काढ दे सुथरी ढाल। अड़ंगा तो आंधी में रोज आवेगा माँ, मेरे तो जिसा हो ना, मैं करन लाग रही हूँ, और इस तो बत्ती मेरे तो कोनी होवे। इबे ठा के गेर दे बेटी, गेर दे, गेर दे, चले यार। पड़ी देख, अड़ंगा रह गया। तो क्या तो दिमाग गेर दूंगी, ले तू भी कती इब्बा करवा करो, कहती है मुंह माना सारे काम। देख इसका अड़ंगा रह गया बेटी, मैं ठीक के कहूँ उसमें। ले। ये देख कितनी धूल रहेगी। मुंडी लगा पक्का फर्श पर, कच्चा को तो पड़्या रहे। ठीक सै बेटी, एक कोपड़ी चाय की बना के दे दे मन्नै, मैं बाहर न चली जाऊँ। और तू तेरा करे जो कर, कर लिए। तन्नै तो मेरी गैल न्यू ए खसिया राखणे हैं। तेरी चाय बनाऊंगी मैं, खुद भी बना के पी सके है ना। तेरी चाय बनाने का चक्कर में फिर और काम छूटेंगे, फिर न्यू कहेगी, "यो ना करया, यो छोड़ दिया।" ठीक सै बेटी, तन्नै तो अच्छी कहवै ना, वा भुंडी लागे सै। दे दिए बेबे चाय बना के, मैं चाय तेरे हाथ की पीऊंगी, मन्नै तेरे हाथ की अच्छी लागे। हाँ, तो बना दूंगी मैं झाड़ू काढ के अपना। ठीक सै। ए बेटी, न्यू जुरू जुरू काम कोनी करे करे। झाड़ू तू लगावै सै अर जी दुखी मेरा हो रहा सै। इतनी बार में मैं सारा काम कर दूं। तो बुढ़िया खुद दे कर लेकर, ठीक सै, तन्नै तो मेरा जीना हराम कर राख्या, मैं ना करती, मैं चाली अपने घर में, कर लिए तू एक। और भी किमें जाणा बेटी? ले भाई, कर लियो खेती गोल पर, छोड़े पाछे भी गेल करे। आजकल आली तांदी ने तो काम की कह दे ना, कहवै भले की और मानना बुरे की। न्यू नहीं कह सकती कि दहेज लिया, मेरे पीछे पड़ रही सै। मेरी माँ धोरै फोन करूंगी, मेरी माँ ही ना बढ़िया सबक सिखावेगी। हैं, पहले लुगाई 4 बजे उठ के चूल्हा में आग बाल दी, पहले पोछा मार दी, झाड़ू काढ दी आंगण में, जद बरकत होए कर दी। इब तो मुंह धोण की भी जरूरत कोनी नी। आंख मसल दे जा और उसका सुर्र देनी लगाई गैस के, और ओड़े खड़े चूल्हे के ऊपर चाय पी ले, चूल्हे के ऊपर सब्जी रांधे जागी, मैं कचौड़ी न्यू चाटे जागी, बरकत बेबरकत काम हो रहा, किसी ने कहण ज्यूं, किसी ने सुनण ज्यूं। बूढ़ा आदमी कोई वैल्यू नहीं। कर लिया काम भाई उठ के। आजकल किसी ने काम की कह दे, बोले, "हम आज फैसला हो गया होगा, वो फैसला और देख लिया भाई।" फैसला न के फैसला सै, पीर जाके बैठ जाएगी। जिबे तो तौले तौले तलाक हो जाए, काम तो बना कोनी। सासुआ में खोट लिकड़ जा, कै बटेऊआ में खोट लिकड़ जा, काम आप पे कोनी बना। हेलो। हाँ बेटा। हेलो माँ। ए मीनू, के हो गया बेटा? माँ, मेरा जी ना लाग रहा, उरे भेज देगी है ना लेण से ही, मन्नै मिलना था, तो मन्नै नहीं बेरा बता दिए। बेटी, न्यू क्यों करे तू? के हो गया? मन्नै बता, के बात है? मन्नै मिलना है थारे ते बस, मन्नै बुला ले तू। बेटी, तेरे बाबू तो बाहर न जा रहे हैं, राकेश नहीं आ जाए? बाहर नहीं जा रहा है। ले, तेरी सासू तो बात करा। कराओ। ले बाबा, तो छोड़ दिया, दम तो काढनी पड़ेगी। मेरी माँ का फोन आ रहा है। ले भाई, के कहे तेरी माँ? हेलो, राम राम जी, राम राम, राम राम। और ठीक सो रहे? बस मौज हो रही है। तो चौधरण हांड जाएगी, 5-7 एक दिन, बालक सै, न्यू जी को लगे। हंडा ले जाएगा जब हम के नाटैं थे, के बात है? हाँ, जी कोनी लाग रहा, जी कोनी लाग्या करै, ले याणा स्याणा बाळक सै। आपां भी याणे स्याणे थे, आपणा भी कोनी लाग्या करता, कोई बात कोनी। हांड आवैगी 5-4 दिन, कह दूंगी राकेश नै। और बताओ। हाँ चौधरी। भेज दूंगी मिलण खातर, अर सोच ना करियो, थारे तै बात अच्छी लागै। हाँ, ठीक सै, और जमा ठीक सो? चलो ठीक सै, तो कह द्यांगे राकेश नै, आ जाण दे, बाहर नै जा रहा है, आंदे कह दूंगी, फेर ठा ल्यावैगा, अर जे रह गया भी 5-4 दिन तो छोड़ आवैगा, ठीक सै? ठीक सै जी, ठीक सै, राम राम, राम राम। ले, कड़ै तक के कटेगा यो, ले जा। कट्या कोनी सै, काट कूट दी वे। मीनू का फोन सै। के कहती? नू कह सै माँ, मेरा तो जी कोनी लाग रहा, मैं तो 5-7 दिन हांड के जाएगी। ठीक सै, आ जाएगी, उसका घर सै। घर तो उसका सै, मन्नै तो बात किमे और ढाळ लागै सै। किमे बात कोनी, पाव घणी ना सोच्या कर। ठीक सै, आ जाएगी मिलण। फिर मन्नै कह दिया, उसकी सासू तै भी कही, माँ राकेश मिला ले जाएगा। ठीक सै, आ जाएगा बेटी। और ठीक सै ले, हैं? ठीक सै, इतना बना ले चाय पाणी, जा। और चाय पाणी बना ल्याऊं मैं। और क्या? मैं सोचूं फालतू की बात। माँ। हाँ बेटा। थम लाग रही, वा कड़ै गई? वा भीतर सै, बाळक सै, आराम करती हो। हाँ, आराम नै के बता, थम हर काम हो है मैं। अरे बेटा, नया नया काम सै, अर याणी स्याणी न्यू काम करया करै, कदे थोड़ा कर ले, कदे घणा कर ले। सर पर ना चढ़ाया करो ज्यादा। आज सिर पर न्यू के बैठेगी, अर के लंगार फिरै सै, एक के सै, सिर पर बैठेगी तो सिर इसका, अर भाई छाती पे बैठेगी तो छाती इसकी। न्यू कर। इसकी माँ का फोन आया सै। अच्छा। Our new कहती, अक मीनू नै मिला ले जा। तो न्यू कर, आपणा नहा के अर इसनै फेर ठा ल्या। जे रहवै नी, तो 5-4 दिन छोड़ आइए बेटा। तो माँ, 20 दिन सारे होए हैं। रे याणी स्याणी सै, कोनी जी लागै। अब रिया के कई लंगार सै, आपकी माँ का एक सै, इसकी माँ का कोनी जी लाग रहा, एकदम घर खाली हो जा बेटा। ठीक? स्याणा सै। अर रहवै ना तो छोड़ आइए, न्यू जिद्दी ना करिए, अब मैं लेके जाऊंगा। ठीक सै? चलो, ठीक सै। हाँ, ठीक सै। अर जे घणा धक्का करै तो वारी ना चालिए, सवेर नै जी घणा धक्का करै तो रह जी तू भी। ठीक। रात रात, ठीक? जा। ठीक। को डाणा हो रहा है? कितनी देर होगी मन्नै बाट देखण लाग रही मैं आपकी। तैयारी कर ली के तन्नै? तैयार सूं मैं तो, चलो। माँ भी कहती मेरे तै बाहर, मतलब इसनै फिटवा लिया उड़ै। तो हाँ, मन्नै मिल के आणा है माँ तै, चाल। ठीक ठाक तो होंगे सारे? हाँ, सारे ठीक हैं। चलो। चल। रोटी? उड़ै खा लियो रोटी राटी। अरे किमे कोनी खा रखा सवेरे का। कोई बात नहीं, चलो, मत खा लियो। चाह चढ़ी नहीं, फिर क्या रोके थे? माँ। हाँ बेटा। फिर हम फिरा ले इसनै। हाँ, जाओ। अर राम राम दिया, ध्यान तै जाइए, हाँ? ठीक सै बेटी, राम राम दिए तेरी माँ नै मेरी। ठीक सै। ठीक है माँ, हाँ? हाँ, ठीक सै। अर वार हो जाए तो उल्टा सवेरे आइए। ठीक है माँ। सुणै के? अरे ल्याऊं सूं। होक्का लिया। क्यों खून खा रखे मेरा, ले। के होक्का पीवाएंगे? के होक्का पीओगे? किसे टाइम रोटी भी खा लिया करो। सारा दिन होक्का गेल लगे रहो। सुण, जल्दी मिल ले और उसके साथ ही चलेंगे, ठीक है? मीनू, ये रो क्यां है? मीनू, बस बेटी, रो ना। ए, क्या होया? ए बेटा, क्या बात होगी? बैठ जा। बैठ जा बेटा। बैठ जा। ये क्या हो गया? क्यां तै रो है? सासू ने कही किमे? बाबू, कुछ भी काम करूँ और काम में है ना टांग अड़ा देगी, नू कह देगी, "वो कूड़ा छोड़ दिया, चाह में चीनी घणी गेर दी तने, तन्ने नू करणा ना आता," लखण ले लेगी मैं। म्हारे तो जी या ए छोरी, यो ए छोरा है, थमने क्या कर राख्या, छोरी रोण लाग री। थम कह कोनी सको थे थारी माँ ने? किमे बात तो कोनी हुई, समझाऊंगा जिद ने। किमे ना किमे तो बात हुई है, इसी बात कोनी। कम तै कम नू तो देखे घर में के होण लाग रहा सै। ना जी, बात का बेरा पाड़ूंगा मैं, तह तक जाऊंगा, नुए कोनी छोरी दे राखी। सारे निचोड़ काढूंगा दाऊ। ये छोटी मोटी बात तो हो जा। छोटी मोटी कोनी जी, या छोरी रोण लाग री। बस बेटी, रो ना। देख लिया, इसी थी क्या छोरी ब्याही जद? मैं तो इसी देखदा हूँ इसने, कितै ना पहलवां देखी मन्ने तो या। और बिना बात के मैं कोनी रोंदी, थम कोनी रोंदे, थारा बाबू कोनी रोंदा। बड़े बड़े रे, अच्छी बात तो बताया करे, कोई ना कोई अच्छी बात कह दी होगी, इसको इसने समझ में कोनी अच्छी कोनी है, बता ना, खेल करे है। यो कोनी करे, वो कोनी करे, सब किमे कर दी, कर दी। छोरी ना खाण देंदी, ना नहाण देंदी, जीणा हराम कर राख्या मेरी बेटी का। बस बेटी, रो ना, चल भीतर रोटी खा ले। छोरी का क्या हाल बना राख्या सै? कोई ना, जा, रोटी खुआ ले इन्हें। बता दी तेरे। हाँ, शाम ने बात, कोई बात तो नहीं, समझा दूंगा मैं। शाम ने। तो फिर मैं चालूं? नहीं, चालना कोनी। अपने एक काम करो, चुबारे में जाके ना आराम कर लो, नहा लो, धो लो, शाम ने बात करांगे। आज कोनी जाणा। चलो ठीक। हाँ, चलो ठीक सै, करो आराम। कोई ना कोई तो समाधान करना ही पड़ेगा। इलाज पक्का बांधूंगा, सोच ली मैंने। बेटा, नू क्यों बैठी उदास सी? कुछ ना माँ, बस न्यू बैठी हूँ। नू चिंता करे तो किमे हो सै बेटा? बेटी, किसे स्याणे माणस ने कही थी, भले घरां की बेटी कदे रूस्या नहीं करे है। माँ, एक तै ले लाख तई मैं उस घर में ना जाऊं। बेटा, क्यों ना जावे? तेरी दादी मन्ने कोनी कहा करती? बता दी, मैं तो जब जाऊंगी जब वा बूढ़ली मर लेगी बस। बेटा, तेरी बात का समाधान कर दिया मन्ने। के समाधान करया है? बढ़िया समाधान कर दिया। बता तो दे बाबू, के कर दिया? उसका चाचा कोनी के, डॉक्टर है। अच्छा, अच्छा। उसको दवाई ले आया हूँ। दवाई ले, क्या हो गया थारे? मेरा क्या है, इसका कर दिया मन्ने समाधान। लो। क्यां की दवाई बाबू या? जहर है यो। जहर? हाँ, जहर है। बेटा, ये वो जहर कोनी, वो धीरे धीरे असर करेगा। एक काम और करिए, तेरी सासू की सेवा करिए। सेवा भी करनी पड़ेगी बाबू? बेटा, जे सेवा करेगी ना, तो लोगां के शक कोनी होगा, तन्ने जहर दे के मार दी। जै या ए बात सै ना बाबू, तो के दिक्कत सै मेरे सेवा करने में, मैं कर दूंगी। ठीक सै तो माँ, मैं जाऊँ, बाबू जाऊँ मैं। ए बेटी, चली जाएगी आराम से। ना, मैं इब जाऊँ बाबू, ठीक सै, जाऊँ मैं। यो के कर दिया थमने? के चुप हो जा। तेरी छोरी की कर ली तैयारी। माँ। अरे राकेश। हाँ। अरे तावले आ गए भाई थम तो। जिंदी रहो, थारी कमाई। टिकण तो कोनी दिया इसने उड़े। हैं? बोली चाल बोल्या करने। क्यों है, रह आंदी तेरी माँ धोरे पाँच चार दिन। ना माँ, आगे बस मिल के आणा था, मिल आई। अच्छा न्यू करो, भीतर चलो, मैं थारे खातर चाह बना के ल्याऊँ। चाह मैं बना के ल्याऊँ माँ, आप चलो भीतर। ए, मैं बना ल्याऊँ, थम सबर मारो। चलो थम भीतर, मैं ही बना के ल्याऊँ। अच्छा। हाँ। राकेश, न्यू कुकर बदलाव आया इसमें भाई? या तो न्यू कह दी मेरा जी कोनी लाग रहा, चार पाँच दिन हो, रह के आऊंगी। के बेरा माँ, के बेरा इसकी माँ ने के कही है, के नहीं कही है, तो आप ए तैयार हो ली, तो चाल बोले। बालक सै, समझा दी हो, चल, चल, भीतर आ जा। घोल तो भी अपना हाथ ही पकड़ानी पड़ेगी, कदे वो ले ले चाह। चल, दे दूंगी। अरे बेटा, के बोली तेरी सासू? के बोला तेरा ससुरा? किमे ना, वो आराम से बात करें थे। अरे टीका टाका तो कोनी काढ़े के, बात जुहारी जुहारी कोनी करी तेरी सासू ने? वो रास्ता में पाणी पुणी पीण लागे, फिर मन्ने बिठा लिया। हाँ। नहीं तो आड़े आंदी है ना, दो चार यार बात सही है, ये देख लें घर ना तो ये 100 रुपये, 200 रुपये की में दे, उन्होंने छोड़ना था तो। न्यू करा दे, देख रे, हाँ। सास रजाई। हाँ। हाँ। ले माँ चाय। ले बेटी। ले जी। चाय तो बढ़िया बना के आई भाई। माँ, सो गई? नहीं। ले, मैं तकिया ले आऊँ, रुक जा। नींद सी आण ने होती है ये भाई। ले माँ, तकिया लगा ले। ले बेटी, तेरा भला हो। ले, मैं पा भींच दूँ आपके। ए बेटी, सो जा ना, सारा दिन काम करे, थक गई होगी। ना, ले माँ, के कर पा। आ रही थकी आई, तू आंदे लाग गई। ओहो, भला हो भाई, तेरी कमाई में बरकत हो, तेरा भाई जी हो, तेरी जोड़ी बनाए रखे मालिक। आराम पोता दे भाई जी, ना जागा, बस पोता खिलाएगा। माँ, माँ, सोगी के? बुड्ढी, थोड़े दिन का झमेला है तेरे पा दबाना का भी, पिंड छूट जाएगा फिर। माँ, माँ, ले चाय पी लो। अरे, चाय बना लेगी बेटी। हाँ, ले चाय पी लो। ओहो, हाँ बेटी, बखते उठी गया आज तो। नहा भी ली है तू? हाँ माँ, नहा ली। किसी ने ठीक कही है, अच्छे संस्कार तो अच्छे ही रहे। एक रात गई, देख ले, माँ ने अच्छी समझाई है, ना तो खाऊं पड़ रहे कर दी, जमा बदल गई मेरी तो, एक रात में देख ले तू। सवेरे उठना, नहाना, धोना, बुहारी बुहारी काढ रखी सारे। के बेरा बहू सोई से कोनी ऐसा। 15 दिन हो गए मन्ने देखती ने, किमे असर तो दिखता नहीं, के चक्कर है। पर बाबू ने नू भी कही थी कि एक महीने की है, ना भी असर होया तो और पाछे दे देना। चल कोई ना, हो जाएगा। तो कहला ले जानी पड़ेगी, कभी कोई देख ले। हाँ माँ। के करे बेटी काम? बर्तन धोऊं थी माँ। बर्तन छोड़ दे। बर्तन धो दे दो चार। ए, तू दर्द तो मने काम है। हाँ, बताओ। मेरी बेटी खातर बर्फ ले आई, कुल्फी। आजा। अच्छा, तो बर्तन तो धो देती। अच्छा दे। मीनू ए। हाँ माँ। के करे थी बेटी? मैं दाल बनाने की तैयारी करूँ थी माँ। दाल का के करेगी? ले मेरी बेटी खातर समोसे ले आई। मेरे ते ले आई हूँ। और? चल मैं घाल के ले आऊँ, सारे खावांगे। खा ले तू, सारा दिन ना लगी रहा कर, आराम भी कर लिया चल मैं ले आऊँ, मैं घाल के बैठो। ठीक से। मैं गलत करण लाग रही हूँ माँ की गैला, बता। मेरा बारा में इतना सोचर मैं इसने जहर दे दे के मारण की कोशिश करूँ हूँ। गलत बात है या तो। माँ, ले रोटी खा ले। ये बेटी, ये तो बखते ले आई रोटी। और माँ, तू मेरी लेट खावे है, खा ले रोटी और सो जिए फिर आराम से। अच्छा बेटी। हाँ। माए, माँ, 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 सुनो के? देखियो माँ का क्या हो गया, बोलती है कोनी। माँ, माए, माँ, माँ, माँ बोल तो सही। क्या हो गया? माँ। देखियो माँ का क्या हो गया। माँ, माँ। मेरा नहीं हुआ भाई। एक काम, मैं डॉक्टर बुला के लाऊं, हैं? हाँ, डॉक्टर ने बुला लिया, आप जाओ। माँ, माँ। ल्यो। हाँ। ल्यो, मीनू का फोन आ रहा है। बात करा था। हेलो। हेलो। हाँ बेटी मीनू। हाँ बाबू, तन्ने वा किसी दवाई दी थी, मेरी सासू कती मरण न हो रही है। ए बेटी, तू तो चाहती थी बेटी, तन्ने तो मंगवाई थी दवाई। ना बाबू, मैं तो बालक थी, नादान बुद्धि थी, तेरे में तो दिमाग था, कम से कम तू क्यों लिया के दे था? फिर तन्ने कही थी, ये क्या हो गया? बस मन्ने ना बेरा बाबू, मेरी सासू चाहिए मन्ने। सासू चाहिए तो बात तो बता, के हो गया? मेरी सासू कती मरण नै हो रही है, उसकी हालत देखी कोन्या जाती, मन्ने मेरी सासू चाहिए बस। ए, बढ़िया हो गया बेटा, नू के बोले सै? ठीक सै, रांड कटाई दे सासू की, अपना राज करिए पाछे। ना, बस मन्ने मेरी सासू चाहिए, थम आ जाओ, दवाई ले आओ, कोई सी दवाई ले आओ, बस सही हो जाए बस। ठीक सै बेटा, जे या बात सै तो लेकर आए किमे न किमे समाधान। ठीक है, जल्दी आइयो। ठीक सै बेटा, हम आवां, हाँ, मैं तेरी माँ। सुणे के? चल छोरी, चल लांगे। वो तो के गया, मन्ने बात बता दे पूरी। मैं जाके बेरा पाटांगा, इतनी बात करने टाइम कोनी, चल। ले ठीक सै, तो मैं कुआड़ कूड़ बंद कर दूं। ठीक सै। ले, मैं भी पैसे धैले का जुगाड़ कर लूं किमे न किमे। माँ, कुछ तो बोल। माँ, माँ, तेरे किमे हो गया तो म्हारा के होगा? माँ, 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 बोल। माँ, माँ, बोल ले, माँ। आ जाओ, डॉक्टर साहब, उठ। देखियो एक बार। माँ। बस, रो ना। भाई। हाँ जी। किते ले जाण का फायदा कोनी। याड़े 5-10 दिन जिसी सेवा बणे, वा कर लियो। बाहर हंडाई जावे, तो थारा भी खर्चा लगा, या बचे कोनी भाई। ठीक सै, इसमें कुछ नहीं रह रहा है। देख लो डॉक्टर साहब, किमे सुआ सावा लगा दो। भाई, वो फायदा तो कोनी, सुआ तो मैं लगा जाऊंगा। ब्याणी ले जावां। जब तक ठीक है ना, किते ले जाण का फायदा कोनी। अपणा घरां जिसी सेवा बणे ना। तो इसा होया के? इब तो माँ ठीक थी। भाई, यो तो देखो, ये भी इसमें कुछ नहीं रह रहा है। 5-7 दिन की रह रही है यार, इसके साथ चलना है इधर। माँ, माँ, माँ। माए। तू भी बीमार हो जाए यार। ए मीनू। मीनू। बाबू, बाबू देख मेरी सासू के हो गया, मन्ने मेरी सासू चाहिए बाबू, दवाई दे तू, मैं थकी। रुक तो एक बार। दवाई दे। रुक जा, देखां एक। देख बाबू के हो गया, देख। बेटा राकेश। हाँ। माँ। तेरा माँ। सांझ सही सोई थी। सोई थी फिर? ये बेरा ना के हो गया अचानक ही? माँ। ऊपर अचानक। भाई, मेरी बात सुणे, इन रोण में कोई फायदा नहीं। 5-10 दिन की इसकी सेवा करो, ठीक सै? अर मैं जाऊँ भाई, अपना और मरीज संभाल ले। माँ, माँ उठ ले तू। बेटी हो जाएगी ठीक। माँ उठ ले। के हो जाए ठीक, मीनू, नू ना करे। के ठीक हो जाएगी बाबू? तू मेरे तै जहर नहीं ल्या के दे, तो मेरी सासू की हालत ना तो फिर तन्ने तो कही थी बेटी। फिर मन्ने कही थी तो मन्ने नहीं बेरा, मन्ने मेरी सासू चाहिए बस। 5-10 दिन की सै। ना, मन्ने मेरी सासू चाहिए बस। माँ उठ ले। बस बेटी, नू ना करे, राकेश समझाओ बेटा। नू ना करे। नहीं, मेरे तै गलती होगी ना, ठीक है, मैं अपनी नै सुधार लूंगी, पर मन्ने मेरी माँ चाहिए बस। माँ उठ ले। कर लेगी सेवा? मैं सब किमे कर लूंगी, पर मन्ने मेरी माँ चाहिए यार। पक्का? हाँ, मैं कर लूंगी। माँ, माँ उठ ले बे। माँ, माँ तू ठीक सै? माँ। बस बेटी, बस। बस रो ना। ठीक सै। माँ, मन्ने माफ कर दे, मैं तेरे तै जहर ले आई थी तेरे मारण खातर। माँ, तू ठीक सै ना? ए, ठीक सूं बेटी। कुछ ना होया ना तेरे माँ? ना, मेरे कुछ ना होया, मैं इस राम तै मरूं भी कोनी। फिर माँ, यो के था? तन्ने तो हम कती डरा दिए थे। के था? नू के था यो? लो, मेरी सुण, यो हमने एक ड्रामा रचा था, वैसे तेरे अक्कल लागती कोनी। अरे तू सुधर गई। जब मैं तन्ने धमकांदा या माँ तन्ने और किमे कहंदी, तो तेरे कदे भी दिमाग में कोनी पड़ती। मतलब थमने सारां ने बेरा थी इस बात की? हाँ बेटी, सबकी चाल थी यार, सबने बेरा था। फिर ड्रामा क्यों करो थे? पहला ही कह दो। यो तो तू म्हारे धोरे पहली बार आई थी ना, उस दिन वो रोवे थी, रो करे थी, राकेश की मेरी बात हो गई थी उसे दिन। सुबह मैंने बात कर ली थी। गलती होगी माँ मेरे तै, मन्ने माफ कर दे। बस बेटी, मैं तो माफ करे कराए थी। यो तेरे तै अक्कल लगाण का। बस तेरे अक्कल लानी थी थोड़ी सी। नहीं, मेरी माँ की घणी सेवा करूंगी मैं। हाँ, ये तो रोज घेटी दाबी तो भी कोनी करूँ। नू कह दिया, देहली पा कोनी टेकूं, यो टेकेगा ही कोनी टेके। इतनी बड़ी बड़ी जाऊंगी ना। मेरी सासू बचा दी। जमा के तो है। ये मैं कोनी डालूं। चलो, ठीक है। ये चाय पानी बना ले सब खातर। चाय पानी। ठीक। और वो पुड़िया बच रही है ना एकाधी, वो और मिला लेंगे। वो पुड़िया में था के माँ? वो तेरा बाबू बताओगा के था। बाबू, के था उसमें? ए बावली, उसमें भूख लागणी दवाई थी। मैं बावली, मैं कोई कोनी, न्यू करूंगा। मैं चाय बना के लाऊंगा। ठीक। चलो बाहर बैठ के पीवां चाय। राम राम जी सबने। और स्टोरी थमने देख ली होगी। इस स्टोरी में हमने ये दिखाया है कि बहू ने सासू भी अपनी माँ समझ के रखनी चाहिए और सासू ने बहू अपनी बेटी समझ के रखनी चाहिए। यो मन का भेदभाव है, जब तक ना लिकड़े सासू बहू में दरार पैदा होए बिना रहे ही कोनी। और जब तक या दरार नहीं मिटे, इतने 100 में तै न्यू समझ ले, 95 केस तो तलाक की कोर्ट में पावेंगे। तो हाथ जोड़ के यही प्रार्थना है कि इस सासू बहू वाली दरार ने मिटा के और माँ बेटी वाला प्यार पैदा करो, तो हर घर में प्यार बण्या रहे, परिवार बण्या रहे और मिल के रहे। म्हारी यही प्रार्थना है। और भाई, एक बात और, जिस तरह जो इसके माँ बाप बन रहे थे, जित्तू भाई और अपने लीलो जी, इनने भी अच्छा संदेश दिया है कि लड़की के जो माँ बाप हो ना, ज़्यादातर उनकी वजह से भी कई बार घर में दरार भी पड़ जाया करे। तो इन्हें समझदारी दिखाई है, तो इसी तरह समझदारी दिखाओ भाई। थोड़ा न्यू देखो गलती किसकी है, वर पक्ष की है, वधू पक्ष की है, या देख के भी थोड़ा ध्यान करना चाहिए। जय हरियाणा। जय हरियाणा।